तड़ू? अबे उ लोग तैयार होके आवता लो ना। हमार पढ़नी के तेहू त गाड़िया गीत गा के हिट भइल बड़े। आ एगो देही सुना दे बेटी गौरी। अच्छा ठीक बा काकी, रुका हम सुनावतनी। तनी ताकल देवलिया पर का लिखल बा। तनी ताकल देवलिया पर का लिखल बा। तनी ताकल। ए दुल्हा एने का देखत ल? देवलिया पर देख का लिखल बा। तनी ताकल देवलिया पर का लिखल बा। तनी ताकल। अतवार लिखल बा कि सुमार लिखल बा। तोरा दीदी के 10 गो भतार लिखल बा। तनी ताकल देवलिया पर का लिखल बा। तनी ताकल देवलिया पर का लिखल बा। तनी ताकल। ए सखी काहे छुपा गइलू? देखत र कौनिया दुल्हावा ताकता गावतनी। हाँ सखी तू रुका ना, बस देखत रह। दुल्हा के बहिन बड़का छिनार रखे 10 गो भतार घूमे शहर बाजार। तनी ताकल। हाँ ए सखी सही कहतारू। अरे दुल्हा के बहिन बड़का छिनार रखे 10 गो भतार घूमे शहर बाजार। तनी ताकल देवलिया पर का लिखल बा। तनी ताकल देवलिया पर का लिखल बा। तनी ताकल। ए सखी दुल्हा के बहिन के आ दुल्हा के माई के तो हो गइल हो, तनी उनका फुओ के तो सुना दो। हाँ सखी सही कहतड़ू, रुका सुनावतनी। दुल्हा के फुआ अतवारो के देली, सोमारो के देली, मंगर और बुधवारो के देली। तनी ताकल। देखा तड़ू कोने का ताकता टुकुर टुकुर। अरे